सांसद पद के शपथ ग्रहण करत समय में भाषा पर कोनो पाबंदी ना रहेला। आपन सहूलियत अनुसार के भाषा में रुआ शपथ ग्रहण कर सकतानी। प्रणाम, हमर नाम अजय, रुआ अजोरिया के संध्या संदेश देख रहल बानी। भल ओराइल प्रतिनिधि सभा सदस्य निर्वाचन 2082 से निर्वाचित भइल सांसद लोग शपथ ग्रहण ले लेबा। एमे सब लोग आपन आपन सहूलियत अनुसार के भाषा में शपथ ग्रहण कैलक। पर्सा जिला से भी जीतल 4 सांसद लोग शपथ ग्रहण कैले बा। एमे से कुछ लोग भोजपुरी भाषा में शपथ ग्रहण कैलक। अब उ लोग भोजपुरी भाषा प्रति के आस्था, लगाव, झुकाव खातिर भोजपुरी भाषा छनौट कैलक आकि मीडिया में चर्चा कमाए खातिर भोजपुरी भाषा चुनलक। ई उहे लोग बताई। लेकिन हम ई बताएम कि संसद भवन में गईला के बाद सांसद लोग भोजपुरी भाषा के भूल जाला। भोजपुरी भाषा के मतलब उ लोग के बोले में लाज लागेला आ भोजपुरी भाषा संस्कृति के विषय उठावे में भी लाज लागेला। ई बात हम यही तरह नहीं कहत। ऐसे पहिलका कार्यकाल में पर्सा से जीतल जितना भी सांसद लोग रहे सब लोग के बात हम कहतानी। रेडियो नेपाल से भोजपुरी भाषा के समाचार केंद्र से कटौती भइल रहे आ कार्यक्रम में भी कटौती भइल रहे। ई विषय पर्सा जिला से जीतल सारा सांसद लोग तक पहुंचावल गई। 1 नंबर से प्रदीप यादव होखस, 2 नंबर के अजय चौरसिया, पर्सा 3 नंबर के राजकुमार गुप्ता, 4 के रमेश रिजाल होखस। भाषामानुपातिक सांसद लोग प्रभु हजरा, बीना जायसवाल, सबकर बात हम कहतनी। सब लोग लगे ई खबर पहुंचल कि रेडियो नेपाल से कटौती भइल भाषा जौन बा उ लागू करावे खातिर मंत्री परिषद के निर्णय ही आवश्यक बा। ई विषय में भोजपुरी भाषा के भाषाकर्मी आ भोजपुरी भाषा के सिपाही के रूप में चिन्हल गए भोजपुरिया प्रेमी कुछ लोग ऐसे भी कह रहल बा के ई सदस्य लोग जो सांसद लोग बानी, ई लोग कम से कम यहाँ जो वीरगंज में या नेपाल में जे भी भोजपुरी के काम कर रहे लोग बा वो लोगों के साथ कम से कम समन्वय बढ़ाओ। और वही तरह भोजपुरी में भी जो लोग काम कर रहे बा उन लोग के कर्तव्य बा कि उन लोग के पास पहुँचे के बात करे के कि सर ऐसा बात बाटे। बहुत बहुत हमने के शुभकामना बा। खास करके इससे पहले भी नेपाल के भोजपुरी सबसे बेसी बोले जाए वाला तीसरका भाषा मध्य की एगो भाषा हवे। लेकिन इससे पहले के सरकार एकरा के मान्यता देला के बादो खासे कुछ नहीं देखल जा सकत ए क्षेत्र में ये भाषा के खातिर। अब नया सरकार के कहीं तो अपन नाम खातिर ही सही, लेकिन माननीय लोग के भोजपुरी भाषा में शपथ के संख्या बढ़ल हमनी देखल बानी सन। अब ऐसे ई चीज के हमनी आशा कर सकतानी सन कि अब आवे वाला दिन में भोजपुरी भाषा साहित्य ई क्षेत्र में सरकार के लगानी हो को हम ये अपेक्षा करते हैं। रुआ लोगिन सांसद भवन में ई बात उठाई, लेकिन ई बात केहू ना उठौलक सिवाय एगो बीना जायसवाल के। सुना समय में वहाँ के ई बात उठौले रहनी, बाकी दुविधा ई भइल कि वहाँ के बात ओराए से पहले निर्धारित समय ओरा गई। तो ई बात अब हम यहाँ ऐसे जोड़ के चाहतानी कि मीडिया में तो चर्चा खूब आई कि फनला फनला सांसद लोग भोजपुरी में शपथ ग्रहण कैलक। रेडियो नेपाल से कटौती भइल समाचार आ कार्यक्रम अभी भी कटौती बा। तो अब देखे के ई बा कि रउआ लोगिन ई विषय के कैसे उठावतानी। खाली भोजपुरी के चर्चा कमाए खातिर रउआ लोगिन प्रयोग में लियावतानी कि साँचो भोजपुरी भाषा संस्कृति के विकास, संरक्षण, प्रवर्धन एकरा के जोगावे खातिर, बढ़ावे खातिर, विकास विस्तार करे खातिर भी रउआ लोग सांसद भवन में आवाज उठावतानी। रउआ लोगिन खातिर पर्याप्त अवसर बा, सब जगह अवसर बा। मीडिया क्षेत्र से लेके पर्यटन के क्षेत्र तक ले सब जगह भोजपुरी के जगह एकदम खाली बा। यहाँ राउर लोगिन के प्रयास आवश्यक बा। तो अब हम हमरा संगे संगे भोजपुरी पसंद करे वाला संपूर्ण भोजपुरिया लोग रउआ लोगिन से अपेक्षा सहित राउर लोगिन के अगिलका कदम का होता एकर पेड़ा जोहतानी सन। प्रणाम, हमर नाम अजय, रउआ अजोरिया के संध्या संदेश देखत रहनी।